उतावळ मत करे, थमे नी। क्यों यां करे? ले, हट खड़ी जा। अरे छोरा, ओ श्यामला, एक तो आ औलाद कोनी काम की, करां तो इनको के करां? अरे कठे गई या निकम्मी औलाद? ओ हठे पड़ियो पाटड़ा गोसी। अरे ओ श्यामला, खड़े, ठंडे पाणी को लोटो ले के आ। हरामखोर। बापू, एक थाने बात बताऊं के, थे मेरे साथ बात करो नी, इंग्लिश में करे करो। बैठो, थाने बताऊं, बैठो। जियां थाने पाणी को लोटो मंगाणो है नी मेरे पा। हाँ। मने कह्या करो, डियर श्यामा, गिव मी पाणी का लोटा, इमीडिएटली फास्ट ब्लडी फुल। अरे ओए कुरकुरिया सा मुंडाळा, मारवाड़ी अंग्रेजी की रीमिक्स औलाद है। के फूल फूल करे रे? मेरा जीवता का ही भूल चूक सीखे था। खड़े जा, चुपचाप जाके पाणी को लोटा लिया। हरामखोर। ल्यो। अरे मेरा चीटर बापू, ई पाणी ने वाटर बोल्या करे। के बोल्यो? क्वार्टर? वाह बेटा, मौज कर दी नी। क्वार्टर ल्या दे तो मेरी तो रात रंगीन है जाए। अर बियां भी कई दिन गया, मने तो क्वार्टर की ओळू सी आवे। अरे किसो क्वार्टर है? बड़े केस्टो मुखर्जी। थाने अंग्रेजी सिखाणो मतलब भैंस का आगे पुंगी बजाणो है। मेरो तो कोनी है। थे काम करो, मेरो पासपोर्ट बणा द्यो, मैं जास्यूं बारे, और बारो बड़ो आदमी बण आस्यूं, देख लिया। अरे वाह मेरा भोळा बेटा, अरे बड़ो बण में बारे जाणे की के जरूरत है? ए बरस 80 का आ गया, म्हारे जितो बड़ो कोई है के गांव में? अरे जिका ठंडे दिनां ही चल्या गया, मैं तो कदे ही बड़ो बण में बारली बाट देखी नी। अरे ओ पाकेड़ा पिंपल है, मैं कोई उम्र में बड़ो होणे की बात कोनी करूं, पीसा में, रुतबे में बड़ो होणे की बात करूं मैं। अरे सुलमान जी एक भेजूं बारे, रोटी खा के तो रापा ही कोनी धोईजे। बाळू तेरी रापा सेपा बाईगी सी। पहले काम लागो अर पीसा कमाओ, फिर थारे पीसा हूँ जाओ लाडी बारे। रहण द्यो, ओडी रापा हेमा मालिनी की, थारी कोनी। मने तो थे पीसा द्यो और थारे पीसा हूँ पासपोर्ट बणार बारे जास्यूं। अच्छा, तो तू आ चावे मेरा 1 लाख रुपया लगार तू बारे जावे, अर हवाई जहाज में हिंडा खावे, अर 1 महीने में पाछो आवे, पाछो आर कहे, बापू, मेरा पाणी कोनी जच्यो। अच्छा, स्याणो बोले है के तू? चुपचाप मायने जाके रोटी बणा ले। तेरी मावड़ी तो पड़ोसियां लुगावड़ी सागे गुडावड़ी गयोड़ी है मोखाण। अरे तो बापू रोणो किंगो है, रोटी को ही तो रोणो है। घरे आटो नी उड़ गयो, चाकी पर देड़ो है पिसाणो, और वो का लाइट कोनी, मैं शाम के पीसर देस्यूं। अरे बेटा, आटे को घाटो है तो कोई बात कोनी। ए ले 100 रुपया, अर तू टाडे जा, टाडे जाके एकदम गरम गरम पोसरी पोसरी बढ़िया देख कर कचौड़ी लिया, दोनों बाप बेटो खा ल्यां। हाँ, होई नी बात। आ जा। इतना झूठो ही थूक बिलवा लियो। काम की बात तो अब करी है, अभी ले आऊं ताती ताती। हाँ, आई जल्दी। अरे श्यामा, के बात है? अबकाले तो बहुत बेजा खुश दिसे है। अरे मैं तो सुणी लारली बार तेरे गेहूं रे सरसों की फसल बहुत जोर की हुई। हाँ ताऊ जी, ओ सारो कमाल है भारत एग्री ऐप को। मैं वो इंस्टॉल कर्यो मेरे मोबाइल में। भारत एग्री ऐप? हाँ, भारत एग्री ऐप। ईंग मांयने किसानां की सारी समस्या को समाधान देड़ो है, सारी फसलां के बारे में जानकारी देड़ी है, कद आपां ने फसल की बुआई करनी है, कद कटाई करनी है, और तो और जका कृषि विशेषज्ञ कोनी के, बाऊं वीडियो कॉल पर भी आपां बात कर सकां और सलाह ले सकां। इयां? इमें नी कृषि एक्सपर्ट को कॉल कर आपां बात कर सकां, आपणी समस्या को समाधान करा सकां। इमें कृषि ऑनलाइन दुकान भी उपलब्ध है, जिकी पर आपां घरे बैठा बीज, खाद ऐसे ऑनलाइन मंगा सकां हो। आ तो यार श्यामा बहुत बढ़िया है रे, मैं डाउनलोड करूं। ए डाउनलोड करे, थे भी डाउनलोड करो किसान भाइयों, भारत एग्री ऐप, जिका की लिंक नीचे वीडियो के डिस्क्रिप्शन में है। भारत एग्री ऐप के साथ तरक्की पक्की। वाह, के सुगंध है। बापू तो माल पीजी आज, ए कचौड़ियां खार। अरे बापू खड़े हो जो, ल्यो थारी कचौड़ियां। लियायो के? हाँ, ल्यो, एकदम ताती ताती पोसरी पोसरी है। बढ़िया है। खाओ, खाओ। मेल। ल्यो। खाओ, खाओ, खाओ। बेजा ताती है। ताती जोर की भाई। है स्वाद। बापू, आ खबर दे के कर थे? अरे कठे दिखाड़े? आ रही है। हैं? देखो, देखो थे। यो के आ गयो आज बेटो? देखां तो सरी। बवासीर का गुप्त इलाज, बिना चीर फाड़, बिना दर्द। आज ही संपर्क करें डॉक्टर किंग कोबरा। अरे तो ओ मन्ने क्यां में दिखाड़े है, मेरे के मस्सो है, का तेरे गयो? ओ हिस्सोड़ को मत खाया करना तळोड़ो, कचोरा पचोरा। अरे किसो बवासीर, इन्ने देखो नी, ई कॉलम में देखो के लिखेड़ो है। बाप कूल बेटा नामाकूल टूर एंड ट्रेवल्स के 20 साल पूरे होने की खुशी में बाप बेटे दोनों के लिए फ्री थाईलैंड का टूर, 3 दिन और 4 रातों के लिए। एजेंट इमरती लाल उड़नछू। यानी आपणे फ्री में थाईलैंड घूमने को मौको मिल रह्यो है बापू। अरे श्यामला, आ खबर साची है के रे? अरे तो साची है बापू, झूठी खबर आगलो अखबार में क्यां में छापो? जद तो श्यामा आपां दोन्यूं बाप बेटो सागे ही टूर करस्यां थाईलैंड को। अरे बापू, मैं के को, थे थाईलैंड जार के करस्यो? थाने तो मैं जातो है नी, हरिद्वार छोड़ दूं, न्हाण कर ले। हरिद्वार जा तू, यार तो थाईलैंड जावेगो, तन्ने सागे चाल रहे तो चाल, नहीं तो यार के सागे जाण वाला तो और घणा ही है। अरे बापू, कोई बात कोनी, मैं ही चालस्यूं। पर मैं के कहूं, इयां सूको थाईलैंड कोनी जाईजे। थाईलैंड जाण खातर पहले खर्चो करणो पड़सी। ऐसा कपड़ा पहर थोड़ा जास्यां बताओ। कपड़ा भी देसी, कपड़ा देसी, चश्मा, सेंट, सांट सब लगार जास्यां। मतलब खर्चो करणो पड़सी थाईलैंड जाण खातर थोड़ो। इयां सूको कोनी जाईजे। अरे बिंगी टेंशन तू क्यों ले? थाईलैंड जाण खातर तो खर्चो पाणी की दाई रुपयो बुआ देऊं मैं। हाँ, इन्नी ये बात करे, आथणी देख तू। आथण चालां बाजार, हैं? जमर करस्यां खरीदारी। ठीक है। हाँ। चलो बापू। आयो। ए। सुनो के, अपन जिकी जिकी जरूरत की सारी चीजें है नी, हाँ। बस सारी ले ल्यां। सुनो। हाँ, तो ले ल्यो। और बट फल फ्रूट कोनी देसी के अपन है? हाँ, तो फल फ्रूट ले ल्यो, के, हाँ, के ले ये दुकान ले ल्यां आपां। देख लो। कि गेले में देसी अपन। भाई, आम है के? 3 किलो आम दे दे। दे भाई, दे, जल्दी। और के चीज सी? सोई के ले ले कि अंगूरिया, अंगूरिया। हाँ, अंगूरिया बड़े रसम से चीज सी तो। हाँ, ठीक। अंगूर और दे दे आधो किलो भाई। हाँ, तू 2 किलो तोल दे। मैं भी तो और लियो सामान है। हाँ। हेलो। ये तू तोल के रख। तोल, तोल रख, तो अंगूरिया के। चलो, आजा। बापू। हाँ। ए, चिप्स रे, ले ले आप बाकी। हाँ, ले ले, रास्ते में चाहिए। दे दे भाई, 10 चिप्स दे दे, मैं बाहर जावां। अच्छा। विदेश जावां, हाँ, ए, दे दे। थाईलैंड जा रहे हैं हम। सुनो बापू, बापू, बापू। हाँ। ठंडो और ले लेंगे। हाँ, ठंडो ले ले। भाई, ठंडे की बोतल और दे दे रे। जल्दी से ले। घाल ले, घाल ले, देखो तो। अरे बा, जा जड़ो निकल गई सी, जल्दी करे नी। अरे, निकल कोनी, जल्दी से ले। हाँ। ठंडे की बोतल। हाँ, बस, आजा। कितना पैसा आया? हो गया सारा 150 रुपया। हाँ, अरे, कर दिया, कर दिया, कर दिया, पैसा कर दिया। मैं आता ल्यां सामान। हेलो बापू, अठूं आपां कपड़ा और जूता बे और ले ल्यां। मिल तो जासी है दुकान में। आओ। राम राम भाई जी। राम राम, राम राम, राम। बोलो। म्हारे बापू का आना री चार पांच तो टी शर्ट दे दो। ठीक है। और तीन पैंट दे दो बे, कैफरी छोटी छोटी एक रह जकी। मेरे आना री तीन चार टी शर्ट दे दो। दे दिया। कैफरी दे दो। दे दिया। और बा सिर पर लगाया करे जकी बा हेट गोल सी। हाँ, गोल। बा है के? है। एक बा दे दो। ठीक है। और म्हारे दोनूं आना रा जूता रखोगे? हाँ, जूता है सारी दुकान में आपने। यहाँ के? हाँ। चलो भाई, जूता और देख ल्यां, चलो। चलो, चलो। बाकी सो सामान थे पैक कर दे हैं। हाँ, आ जाओ। हाँ। ते भाई जी, ए दो जोड़ी है नी, थे पैक कर दो। ठीक है, हैं? काला चश्मा तो है नी? हाँ, हाँ। हाँ, चश्मा वैसे मिल जाएंगे। ठीक, ठीक, ठीक। आ जाओ बापू। नमस्कार दोस्तों, स्वागत है थारो म्हारा आज नया ब्लॉग के मां। और आज म्हे बाप बेटो जा रहा हैं घूमने थाईलैंड, तो देखता रहो। अरे श्यामला, अरे आजा बेगो सो। हाँ बापू। अरे वो जहाजड़ो निकल जासी। बस तैयार हो, जा, जा। चलो। अरे श्यामला। हाँ बापू। अरे सामान सारो घाल लियो है नी? अरे सारो सामान घाल लियो, चलो थे। अरे सुन, सुन। हाँ। देखी, बिने थाईलैंड के। हाँ। बठे अटक रहे जो बदमाशी मत करना। ना, ना, कोनी। आपकी देखे भीत का चेप देला। ना, ना, कोनी। ध्यान राखी। आजो, आजो। अरे श्यामला। हाँ बापू। अरे बा लसण चटणी मीसी रोटी घाली है कोनी? अरे मेरा भोला बापू, आपां थाईलैंड जावां घूमण ने, कोई खेत में निनाण काढण कोनी जावां, बठे सब मिल जी प्लेन में यारो। थे गरम करास्यो लसण की चटणी खुआ खुआ। बापू। हाँ। सुणो। हाँ, बोल। थाने ठा है बस में, मोटर में, टेम्पू मेरो जी दोरो होवे। मैं? ई खातर मैं प्लेन में मोरी सारे बैठूंला। काल ने उल्टी आल्टी आवे जदी। सदा ही ज्यादा पर चढ़ियो। मोरी सारे बैठूं, उल्टी आवे, जी दोरो होवे तो टोपी चूस ले। मोरी सारे मैं ही बैठस्यूं। अरे आज बाप बेटो किन्ने चालिया? अरे थाने दिन के पहली इस शुभ मुहूर्त के मां खोल कुण दे? जिको कटकारा देण ने तैयार रो तक्योड़ा। अरे ओडो के बैंक में लोन लेण ने जाओ तो मेरे कटकारा देणो, बैंक मैनेजर थाने लोन देण ने नट जीसी। अरे लोन लियो कोई तेरे बरगा। म्हे बाप बेटो विदेश जावां थाईलैंड टूर करण ने। थाईलैंड? तो थारे कन बीजो पासपोर्ट है के? अरे बीजे पासपोर्ट की म्हाने के जरूरत है? आगलो म्हाने घुमार ल्यासी तो आपे ही देसी। अच्छा, ओडा बिंगा के थे जुआई लागो जो घरे बैठा ने वीजा और पासपोर्ट पुगा देसी। हाँ यार श्यामला, बात तो बीजू वाली में दम है यार। आपां पहली भीर क्या बीं एजेंट हूँ तो बात करां थे। हाँ बापू, एजेंट का नंबर है मेरे कन, बात कर ल्यां, के दिक्कत है, बस व्यवस्था हो जी, चिंता ना करो। कर लियो। हेलो। हेलो। भाई जी, बाप कूल बेटा नामाकूल टूर एंड ट्रेवल्स हूँ बोलो के? अरे किसे ट्रेवल्स है, बींको नाम ना ले मेरे आगे। ना भाई जी, मने लागे फोन गलत लाग गयो। नंबर तो सही है, पण भाई वो धंधो आपां दियो छोड़। लोग यार विदेश में जा जा के कमा के घरे आ गया, मने पिस्सो देणे को नाम लियो कोनी। आपणे बीं धंधा में बेजा घणो घाटो लाग गया। अब आपां नयो धंधो खोलिया फ्रेश को, तेरे जे कोई है तो पैंट शर्ट भेज दे, आपां कर देस्यां, वो भी नगदी में। मतलब थे बे एजेंट इमरती लाल उड़नछू कोनी बोलो के? अरे हाँ, इमरती लाल उड़नछू ही बोलूं। अरे थारो एड देख्यो अखबार में, म्हाने बाप बेटे ने विदेश ले जाणो नी। अरे ओए सुलटी मंगोड़ा, तू आज देखियो के अखबार? आज हूँ 4 साल पहले गयो, तारीख देखणे को ठा कोनी है, जासी है विदेश, थे देश में रहने के लायक ही कोनी। थे? अरे के यो? और के हो बापू, आपणे दोन्यां को विदेश जाणे को सपनो चकनाचूर हो गयो। अरे पूरी बात तो बता। बात के? हाँ। वो अखबार 4 साल पुराणो है। वो एजेंट है जो आपको धंधो चेंज कर लियो, अब वो कपड़ा का उस्त्री करण लाग गयो। अरे हरामखोर, तैं रुपया 30-40 हजार के चूनो लगा दियो, बिना ही मतलब को। तन्ने क्या कोई ठा नी, ठिकाणो नी। बापू। बीजू। हाँ। तू ब्लॉक बणा, मैं आरती उतारूं हरामखोर की। देखिए, देखिए, रामदेव बाबा। हरामखोर। ओहो, हरामखोर। हरामखोर। चलो, good shot, good shot, good shot. देखिए दोस्तों, कैसे पिटाई हो रही है श्यामलाल की। विदेश के नाम पर धोखाधड़ी में फंस गए श्यामलाल जी। देखिए। राम राम दोस्तों। तो वो वीडियो थाने किसो को लाग्यो, लाइक करया, कमेंट करया और हाँ, वो सब्सक्राइब जरूर कर दिया। और भारत एग्री एप्लीकेशन डाउनलोड करण खातर वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक है, डाउनलोड करो। और शेयर करणो ना भूल्या। हाँ।